कलुआ भाई, कलुआ भाई। बोल ना रे, का होगे कसाई? मैं ह तोर संग म अतेक सुग्घर भाई करके बात करत हंव, अउ तैं ह मोला कसाई कहत हस। कइसे नइ कहूं बे, तुमन मोर कुकरी ला मार के खा दिया। मैं ह ईमान धरम से कहत हंव रे, तुमन के कुकरी ला मार के हमन नइ खाए हन। तुंहरे मन के कोला बारी कति तो जादा जावय रे मोर कुकरी ह। ठीक हे, मैं ह जान डरेंव, मोर कोला बारी म आवत रहिस तोर कुकरी ह, लेकिन मैं ह नइ खाए हंव, नइ खाए हंव, मैं ममा दाई के कसम खा के कहत हंव। अउ न कलुआ, मैं अपन ममा दाई के झूठा कसम नइ खा सकंव, काबर के मैं अपन ममा दाई करा ना बिक्कट मया करंव रे। आज के डेट म मोर ममा दाई ह दुनिया म नइ हे, अउ झूठा कसम खा के मैं ओला फिर से नइ मारना चाहंव। अरे जेन ह एक बार मर जाथे ना भैया, वो दोबारा फिर नइ मरे। तैं झूठा कसम तो खा ही सकत हस। मतलब कि तोला मोर ऊपर बिल्कुल भी भरोसा नइ हे? काहे के भरोसा भैया, भरोसा ला तो पूरा तोड़ के रख दिए। मोला तो लगथे हमर दोस्ती यारी के देख के कोनो जलन म तोला भड़का दिए हे। भड़काए वाली बात नइ हे भैया, जेन भी बोले वो सही बोले हे मोला। एतका जल्दी तोर सुरता भुला गे? ओ दिन का याद कर, जेन दिन म हमन एक ठो ठूठी बीड़ी पा जात रहेन, त दूनों जने अल्दी बल्दी करके पियत रहेन तेला। अब तहीं बता ना बे, ओ कुकरी ला मैं नान पान के पोस पाल के बड़े करेंव, अब बाढ़िस हे त कोन खा दिस, कितना दुख के बात हे। लेकिन सीधा तो तैं मोर ऊपर इल्जाम लगात हस ना। बोला ना, ओ भिंदोल टूरा ह कहिस हे कि तोर कुकरी ला खरखेसवा मन खाए कहिके, त मैं कहत हंव। शंका तो मोला पहिली से रहिस, अब विश्वास भी होगे। ओ साले भिंदोल का तो मैं नइ छोड़ंव। हमर दोस्ती यारी के बीच म आगी लगाने वाला साले भिंदोल का तो मैं देख लुहूं। अउ तोला रे कलुआ, तोर आंखीच म देखाहूं कि तोर कुकरी ला कोन खाए तेला। मैं जानत हंव कि तोर कुकरी ला भिंदोलेच ह खाए हे, अउ फंसव मत कहिके ओ ह मोर ऊपर थोप दिए हे। अगर तैं ना रे खरखेसवा साबित कर दिए, तो साले भिंदोल का उल्टा लटका के तेलापी मछली का सेक दूं आगी म। लेकिन सुन रे कलुआ, ए काम ला तोहिच ला करे बर लागही। ओ कइसे? पैसा मैं दूहूं तोला, 2 किलो के कुकरी लेके आबे अउ तैं ओला चरे बर छोड़ देबे, अउ हमन चुपचाप लुका के देखबो, तहां देखबे कुकरी ला कोन चोरा के लेके जाथे तेला। ए तोर आइडिया तो मोला पसंद आइस खरखेसवा। हाँ तो ठीक हे, तैं जल्दी चल घर कती, मैं तोला पैसा देवत हंव, ओकर बाद जाबे बाजार अउ 2 किलो साइज के लाबे कुकरी, ताकि वो देखे तो ओकर मुंह ले पानी निकल जाए। ठीक हे, ठीक हे, चल जल्दी चल। तो संगी हो, वीडियो में लास्ट तक बने रहिहा, काबर के वीडियो में फुल मजा होने वाला हे। अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू गा। साथ में बेल घंटी ला दबा के ऑल में सेलेक्ट कर लूहू, तभे तो नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिलत रही। अरे भिंदोल, एती बर हमन कलुआ के कुकरी ला खा के डकारी मारत हन, ओती कलुआ अउ खरखेसवा पटकी के पटका होवत होही। होवन दे साले मन ला, बहुत तो लंगोटिया यार कस रहिस। ओकर दोस्ती यारी का तो देख के ना मोर आत्मा ह कल्ला जाए। खाए बर तो खा दिए रे, लेकिन कलुआ के दाई ह बिकट गारी बके हे मोहल्ला म। मैं ह उनकर घर के बगल म रहिथों, त मही ह जादा सुने हंव। ले न तबे, कुकरियों का तो खाएच बने, अब गारी खाथस त का होगे? अरे आनी बानी के गारी देवत रहिस रे, मोर लोग लइका के टट्टी कस खाइस होहे कहत रहिस। रोगहा मन, बेर्रा मन, भड़ुआ मन, अइसे कहत रहिस। हमर कुकरी ला खाए तेला हगनी पोकनी हो जाही कहिके कहत रहिस। तभे मैं ह बिहनिया ले तीन पइत डउर डारेंव काय रे? मोला तो लगत हे कलुआ के दाई के गारी के असर ह धीरे धीरे होवत हे। चुप बे, बकवास मत करा साले हो। अरे गारी वारी से कुछु नइ होय। बकन देवा ओला, जतका बकना हे तेन, मुंह पिराही त चुप होई जाही। तुमन कुछ भी कहा यार, लेकिन मोला तो खाए म मजा आगे। कइसे मजा नइ आही, संग म मउहा के झोर रहिस त। मोहल्ला म अउ देखिया, कोकरो कुकरी अउ थोड़ी बांच गे हे। फिर साले ला एक बार पार्टी करना हे। हव यार हव, तैं ठीक कहत हस। लेकिन ए दारी ले तो मैं तुमन के साथ म रहिबे नइ करंव। मैं चलेंव घर भैया, तुमन के साथ म रहने बेकार हे। जा दे साले ला, चल रे चली हमन कुकरी के तलाश म। ए दे कलुआ, ए मेर सुन्ना जगह हवय, ए मेर अपन कुकरी ला छोड़ देथन। ओकर बाद चुप झुंझकुर म घुसर के ताकत रहिबो, कोन लेगथे तेला। ठीक हे भाई, ठीक हे। कोन हे तेन ना, तो हमर दोस्ती का टोरवाए के कोशिश कर रहिस, आज तो ओला देख लेबो। भिंदोल रहे चाहे पगलू, मार पीट के निकाल देबो हगलू। चल तो फिर ए मेर ले, जल्दी लुकाबो। देख रे पतनू देख, जेन चीज का हमन खोजत हन, वो तो सामने म हे रे। ए तो अउ जबड़ हे रे, खाए म मजा आ जाही। मोर तो मुंह ले ना लार टपकत हे। अही कति धीरे धीरे बुला न बे, दाना डाल के। त चुपचाप चिरमोट के धर के भागबो। हव, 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 अपन टेक्नोलॉजी के उपयोग करत हंव अउ मैं बुलात हंव। आ, आ, कुरु, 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 कुरु। एती तो देख, एती, ए दे तोर बर खाए के लाए हंव। कुरु, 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 कुरु। आ, आ, आ। आही रे, आही रे। अरे तो कइसे नइ आही? दाना कोन डालत हे? नाम ला नइ जानस का भिंदोल ला? जानहूं कइसे नहीं भैया, ए मोहल्ला के अखंड चोट्टा अस तेला। आ, कुरु, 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 कुरु। आ, आ। अरे नहीं आत हे तो चल ओही मेर चली अउ चपक के धर के भगी। चल रे, तहूं ह सही कहत हस। देखे रे कलुआ, अब तोला समझ म आगे हमर मोहल्ला के कुकरी ला कोन ह खावत हे तेला? जान डारे भाई, जान डारे, अब मैं अपन आंखी म देख डारे। चल तो साले भिंदोल के पीछू, ओकर ना मार कूट के कुकरी के कीमा बनाहूं। बिकट खाए मोर कुकरी ला सारा हा। मोर कुकरी ला कोन खाए बे? मैं नहीं जानंव भाई, माँ कसम कहत हंव। मोर कुकरी ला तैं खा के दोस्त मोर खरखेसवा ला फंसात रहे। मार रे कलुआ मार, तुमन के कुकरी ला बिकट खाए हे। या! सारा, मोर कुकरी ला खा खा के अजगर कस मोटा हे। एला छोड़ दे कलुआ भाई, एला छोड़ दे, हमर से गलती हो गे। रुक सारा, तोरो मौका, बहुत गोठियावत हे। उड़ा के कूद के मार रे, तो साले पचकही। बस कर रे कलुआ, बस कर, अब मत मार, ज्यादा मारही तो साले हाँग डारही। आज के बाद मोर कुकरी ला खाबे, खाबे बेटा, बता ना सारा। नी खांव भाई, नी खांव, मोला माफ कर दे, तोर कुकरी का, मैं ओकर पोटी तक का नी खांव। कइसे रे खरखेसवा बता, एका छोड़ंव कि अउ मारंव? मत मार रे, मत मार भइगे, एके मोहल्ला में रहना हे। देख ना, सारा चियन कुकरी बना तेला खा दिस। चल अब चली घर, मिल गे एला सबक। एह जिंदगी भर अब कुकरी खाए ला भुला जाही।